छा थो करें पे हलो हलो करो हले तो हलो का छो थो ॾेस यार छो छॾियो साहब तव्हांखे हिन जी ख़बर ई न आहे तिलक तोखे हिन जे बारे में सभु ख़बर आहे अरे हे केरु आहे हिन हाल में कीअं पहुतो मूंखे कहिड़ी ख़बर केरु आहे थोको हलो करो हलो हले तो चाचा मुंहिंजो नालो ज़मान आहे ऐं तव्हांजो यादि न आहे नालो यादि न थी इहो कीअं थो थी सघे चाचा मूंखे पंहिंजे बारे में सभु कुझु सच सच ॿुधायो मां तव्हांखे ख़र्ची बि ॾियां थो अच्छा इहे वठो संभाले रख पाण वटि वक़्तु मूंखे बि घणो कुझु ॾिनो हुयो ऐं पोइ वक़्तु सभु कुझु मूंखां खसे वरितो जवानी ख़ूबसूरती शोहरत दौलत रिश्ता सभु कुझु हुयो मूं वटि वक़्त जी शानी मां सभु किरंदा ऐं गुम थींदा विया हाणे मूं वटि कुझु बि न आहे बचियो मां बिल्कुलु अकेलो थी वियो बिल्कुलु अकेलो हेॾी वॾी दुनिया में अकेलो हुजणु वॾी भॻवान जी ॻाल्हि आहे कोई त हूंदो तुंहिंजो हा आहे केरु आहे किथे आहे तन्हाई ऐं ईमान इहे ई मिठी मोड़ बचान जेके ईमानदारी सां मुंहिंजो साथ निभाए रहिया चाचो इसके सटियल तो लॻई हा पुराणा तोखे बि इश्क जी बीमारी लॻी इश्क बीमारी न आहे इश्क पाक जज़्बो आहे हा हिकु तरफ़ा मोहबत करणु इहो ख़तरनाक हूंदो आहे मतिलबु तव्हांजो हिकु तरफ़ो प्यार हो चाचा न उहा बि मूंसां बेहद मोहबत कंदी भला इश्क में नाकाम थी पाण खे तबाह करणु ज़रूरी आहे इश्क में सभु कुझु क़ुर्बान करिणो पवंदो आहे इश्क जी क़ीमत ॾाढी ॾुखी आहे जवानी ख़ूबसूरती शोहरत रिश्ता सभु कुझु क़ुर्बान थी वेंदो आहे छा भला तव्हां मञनि जो इश्क कामयाबु न थी सघे तूं भला एॾा सवाल छो थो करीं प्लीज़ चाचा ॿुधायो प्लीज़ प्लीज़ असां शादी कई असांखे पुटु बि पैदा थियो पोइ हीउ सभु कुझु छा आहे तव्हांजो हाल हीअं छो तव्हांजी घरवारी तव्हांजो पुटु किथे आहिनि यादि न ओयो वरी यादि न तव्हां हुननि खे छॾे हलिया वियो या तव्हांखे हू छॾे हलिया विया कतील छपाई चयो आहे किसने किया चाल चली यादि न शायदि तव्हां सां वॾो धोखो थियो मूंखे कंहिंखां बि शिकायत कोन्हे माण्हू हिन ज़िंदगी जी शिकायत कंदा आहिनि रब जी शिकायत कंदा आहिनि रब असांखे हिन ख़ूबसूरत दुनिया में मोकिले थो ख़ूबसूरत ज़िंदगी ॾिए थो जंहिंमें सभु कुझु हूंदो आहे ऐं उहो असां पाण विञाईंदा आहियूं पर मूंखे लॻे थो तव्हां ॼाणी वाणी घणो कुझु लिकाइण था चाहियो न मूंखे जेको यादि आहे हिकु आख़िरी सुवाल वरी कहिड़ो सवालु यादि कयो अथई जीअं तव्हांखे हींअर ज़िंदगी ॾिनी वञे त तव्हां छा करणु चाहींदव जे मूंखे ॿीहर ज़िंदगी मिली त मां कंहिं ते बि भरोसो कोन कंदुसि सवाइ पंहिंजे रब ते
सुवाल मां पुछा तो क्या चाचा हिकु शो जेतिरा वणनि सवाल मूंखे पुछ मां ॿुधाई तू पंहिंजे पीउ खे को न चाचा हीउ नंढड़ो ॿारु हुयो त हिन जो पीउ हिकु हादसे में ॿुॾी मरी वियो हुयो। सफ़ा मामे जहिड़ो आहे। अल्लाह सलामत रखे। मां तोखे हथ लाए सघां? बिल्कुलु चाचा तव्हां मूंखे पंहिंजो पुटु सम्झो। भरोसो करणु सुठी शइ आहे। हद खां वधीक कंहिंखे भरोसो न कजे। हेलो अस्सलाम वालेकुम मामा। लारकानो शहर था घुमो मामा। चङो चङो पुट एंजॉय कर भले तूं। हिकु ॿ ॾींहं मामा लॻंदा। मोहतरमा जी मज़ार ते बि वञिणो आहे ऐं मोहन जो दड़ो बि घुमणो आहे। मां ॾे बि कॉल कनो करो घड़ी घड़ी परेशान थी थिए। हर हर मुखो थी पुछो। ओके मामा ओके ओके। ठीकु आहे बाबा अल्लाह हाफ़िज़।